भक्त बीज पलटे नहीं, जो जुग जाय अनंत, ऊंच नीच घर अवतरे, रे संत को संत, रे संत को संत। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सभी रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू बहुत बहुत स्वागत है। और आज आपने एक भक्त अजामिल री बात सुणावां। और अजामिल एक ब्राह्मण कुल में जन्म लेते हुए भी केड़ा कर्म करया और उणने बाद रे में एक नाम उणी मुक्ति होगी। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और चैनल माथे आप पहली बार वीडियो देख रिया हो तो चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। और हुंकारा देवे अपने हाथे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो एक नगरी रे मो एक राजा हा पन्नालाल। अरे। तो उण राजा रे दरबार रे मो एक मंत्री हा, वे हा ब्राह्मण। ओहो। तो वांरे एक लड़को हो जिणरो नाम हो अजामिल। हवे। तो ब्राह्मण उण दरबार रे मो जावे। हाँ। और टीपणा भी देखे और दरबार रे मो राजा जो भी काम करे नी, हाँ। तो अजामिल रे पिता कनू राय लेन पसे काम करे। ओहो। तो राजा रे बहुत ही अच्छा और चहेता मंत्री है। हाँ। अजामिल री अवस्था 5 साल री होगी। ओहो। उण समय रे मो अजामिल रे पिताजी अजामिल ने एक पाठशाला रे मो पढ़ाई करने वास्ते उठे भेज दिया। ओहो। गुरु महाराज कने। हवे। तो अजामिल ने गुरु महाराज, देखो, जेड़ा गुरु महाराज हा उण तरीके रे शिष्य मिल गया और गुरु महाराज ने अच्छो ही शिष्य सहीज्यो और अजामिल बहुत ही बढ़िया और अच्छो शिष्य हो। हवे। जो भी गुरु महाराज चावता नी, हाँ। कि इण तरीके हूँ मैं विद्या दूं, उण तरीके हूँ अजामिल विद्या लेवण ने तैयार हो। ओहो। तो अजामिल पढ़ाई करता करता कई दिन वर्तमान वे गया। हवे। एकदम सही तरीके हूँ पढ़ाई करे। अरे। यूं करते करते अजामिल कई है कि कोई काम काज हूँ बाजार जावतो नी। हवे। या घरे जावतो जणो गुरु महाराज कहता। ओहो। कहता, अजामिल, तू जावे है नी घरे। ओहो। तो अण शहर हूँ, अण गांव हूँ बारे बारे जाणो। अरे। अण शहर रे मोकर वेन नी जाणो। ओहो। अगर शहर रे अंदर होन जावे नी, तो ठीक नी लागे। ओहो। मैं थारो गुरु हूँ और थने मारो कहणो करणो पड़े। ओहो। तो अजामिल गुरु महाराज रे कहणे उण गांव बारे बारे जावता। हाँ। और बारे बारे पासा आवता। हवे। घणा दिन होया, एक दिन अजामिल ने यो मन रे मो विचार आयो। हाँ। विचार एड़ो आयो कि भाई गुरु महाराज मने बारे बारे जावणो, बारे बारे आवणो क्यों के? हाँ। अपने तो अण शहर में होन जावां तो अपने कहूँ है। हाँ। अबे तो हमें काले उमा होन जाऊं। हाँ। जणो गुरु महाराज एक दिन भले कह्यो। हाँ। गुरु महाराज एक दिन भले कह्यो, अजामिल, थू जावे तो शहर हूँ बारे बारे। हाँ। शहर में तो नहीं जावे? नहीं गुरु महाराज, मैं शहर में कदी गयो नहीं। हाँ। हुआ कई कोनी, तो शहर हूँ बारे बारे जाणो। हाँ। अजामिल उठूं रवानो होयो और बेते बेते मन में विचार कियो। अरे। कि गुरु महाराज रोज के शहर हूँ बारे बारे जाणो, आज अब शहर में मोकर बेन जाऊं। हवे। एड़ो शहर में है कहूँ? ओहो। कहूँ चीज है जकी गुरु महाराज अपने दिखावणी नी चावे? ओहो। अब गुरु महाराज ने कहूँ कोनी। हवे। शहर में मोकर बेन जाऊं। ओहो। जो ही बो उण शहर रे मोकर वेन जावण ढूको, बाजार रे मो गयो। हाँ। आगे एक वेश्या रो बाजार हो। अरे। वेश्या रो बाजार हो, उण गली रे मोकर वेन निकलण ढूको, न अजामिल री नजर एक वेश्या माथे पड़ी। हाँ। और रूप री खूबसूरत। हाँ। एन कई नाच करती, गावती, हंसती, उठे देखी। अण अजामिल देख्यो रे, ए कुण है? हाँ। ए तो वेश्या है। हाँ। और एट करे कई है? हाँ। तो वाने हमें नजर तो पड़ी, पण अजामिल चुपचाप निकल गयो उठूं। ओहो। अबे उण रात घरे गयो। हाँ। अजामिल रे नजरों रे धके बे वेश्या रा ए जको फोटो फिरे। ओहो। वेश्या घड़ी घड़ी यो सपने में आ जावे। या घड़ी घड़ी आंखों खोलन के भाई वा मन नी लागे घर रे मों, खाणो ही नी खावे। हवे। बहुत बड़ो उदास। रात भर तो निकाली, दिन उगे ही पाछा पाठशाला में पढ़ने वास्ते गया। हवे। उण जगह गुरु महाराज पूछ्यो, अजामिल, आज इयों मोळा कीकर लागो? ओहो। कुछ ख्याल है मन रे मों या जीव थारो बीजी जगह है? हवे। अजामिल कह्यो, नहीं गुरु महाराज, कठे ही बीजी जगह जीव नहीं है, थोड़ी तबीयत नरम है। ओहो। बीजो कोई प्रॉब्लम नहीं है। हवे। गुरु महाराज ने ठा पड़्यो। ओहो। अजामिल पहलो तो गुनो करियो, जको गुरु महाराज री आज्ञा रो अवहेलना करी। ओहो। गुरु महाराज री आज्ञा ही शहर हूँ बारे बारे जाणो और बारे बारे आणो। एन अजामिल शहर रे मोकर वेन गया और शहर रे मोकर वेन पाछा आया। ओहो। पहली गलती तो आ होगी, पहली भूल आ होगी। गुरु री आज्ञा री अवहेलना कर दी। और दूसरी भूल भळे वे, देखो। गुरु महाराज पूछ्यो, गुरु महाराज ने कह्यो, मैं गाँव बारे होन जाऊँ, बारे होन आऊँ। झूठ बोल गया। दो गुना भयंकर कर दिया गुरु रे प्रति। पहली तो आज्ञा री अवहेलना और दूसरी झूठ बोलना। दो गुना कर दिया। अन गुरु महाराज ने बात रो ठा पड़्यो, अजामिल झूठ बोले। अबे अजामिल सोमरा रवाना होयो। बहते बहते उण वेश्या रे बाजार में गयो ने एक वेश्या रे माथे नजर पड़ी और उण ऊभो रियो उठे। थोड़ी जेज एक कलावंती नाम री वेश्या ही। उण वेश्या रे कने ऊभो बातचीत करे, बातों करे। एन बहुत ही अच्छी दोस्ती करे। कलावंती रे हाथे दोस्ती करी, एन वो घरे गयो तो कलावंती उणने नजर धके घूमे। आंखों खोले तो वा कलावंती दिखे, आंखों बंद करे तो कलावंती दिखे। अब घरे में मन लागणो बंद होयो। एन जब तक उणरी उम्र 20 एक साल होगी। अब गुरु महाराज कने आवे, गुरु महाराज पूछे, के रे अजामिल, थाऊं इतो उदास क्यों लागे, थारे तकलीफ कांई है? कह्यो गुरु महाराज, कांई तकलीफ नहीं है। अबे गुरु महाराज मन में विचार देख्यो, यूं करो, एक दिन पीछो करो। इण लारे जावो, आपणे ठा पड़े ओ जावे हिदूर है और इणे उदासीनता रो कारण को है। तो गुरु महाराज उण अजामिल रे लारे लारे रवाना होया, लारे लारे जावे। उण टाइम रे मों गुरु महाराज री नजर पड़ी और वेश्या कलावंती रे कने ऊभो रियो। वेश्या रे कने ऊभो रियो, घंटों तक उठे जेज करी। गुरु महाराज कह्यो, रे सेलो तो बिगड़ गयो, जके में कोई फर्क नहीं। अरे वो तो वेश्या गमन करे। इने मैं कह्यो, शहर हूँ बारे बारे जाणो, बारे बारे आणो। अबे तीन गुना हो गया। एक तो गुरु रे आज्ञा री अवहेलना करी, दूसरी झूठ बोल्यो और तीसरो वेश्या रे हाथे गमन कर्यो। अन उणने हाथे हाथे एक चौथो हो गयो। वो होयो वेश्या रो जूठन खायो। जकी जूठी वस्तु ही वा उण आहार कर दी। हमें एक ब्राह्मण हो एन बहुत ही गलत कर्म कर्या। चार चार गुना कर दिया। और थोड़ा दिनों एक गुनो भळे कर लियो। नशा पता करण ढूक गयो, मदिरा पान करण ढूक गयो। पांच गुना कर दिया। गुरु हूँ छोने छोने। आज्ञा री अवहेलना, झूठ बोलना, वेश्या रे साथ गमन करना, जूठन खाना एन मदिरा पान करना। पांच तरह रा गुना कर दिया, एन आ जिंदगी गुनाह घेर ली। अबे गुरु महाराज ने ठा पड़्यो, गुरु महाराज उण अजामिल रे पिताजी ने जाने कह्यो कि ब्राह्मण देवता, आप यूं करो, आपरे अण पुत्र अजामिल रो ब्याव करा दो। ब्याव करावणे हूँ अजामिल री जकी कई गलत भ्रांतियां है मन रे मों बे नाश हो जाई। और गृहस्थी जीवन रे मों व्यस्त हो जाई, उणने बाद में इने कोई चीज बाहरी चीज याद नहीं आवे। तो बीजे रे तो ब्याव शादी कठी करणी वे, टाइम भी लागे, हगपण पूछणो पड़े और दोई रो टाबर नहीं मिलणो हो तो अडीकणो पड़े। अजामिल तो एक रात ब्राह्मण हा, उण ब्राह्मण नो बेटा हा। तो टाबर री कोई कमी नहीं। तो अजामिल रो हगपण कर अन अजामिल रो ब्याव करा दियो। अजामिल रे पिताजी ब्याव करा दियो, पण अजामिल नहीं सुधरियो। अजामिल री तो जब घर में जीव नहीं लागे, वो उण कलावंती वेश्या हूँ अलग हो ही नहीं सके। तो आ बात छुपी छुपाई नहीं रहे पन्नालाल। उणी बात घर तक पूगी और घर री स्त्री भी बहुत तरह हूँ समझावण री कोशिश करी, पतिदेव, आपरो ओ घर है और अण घर बार ने त्याग न आप बारे भटकता फिरो, हाँ। ओ तो नरक है, अन आप बहुत ही गलत रस्ते पूग गया। हाँ। गुरु महाराज ही कह्यो, लेकिन अजामिल मानण रो नाम नी ले। हाँ। अजामिल ने कह्यो, अजामिल, थे बहुत ही बड़ा गुनाह किया है, इण वास्ते थने ओ धरती रे माथे नरक भुगतणो पड़ी। ओए। अजामिल बोलो के, हाँ गुरु महाराज, सही बात है। कह्यो रे थू, थारो ब्याव कीनो तो ही थू कलावंती वेश्या कने जावे? हाँ। तो के जाऊं। जावे तो बहुत ही गलत है, थारी शिकायत राजा तक पूगी है और इण वास्ते थने बहुत ही बड़ी सजा मिली। अबे अजामिल के सजा मिली तो मिली, लेकिन मैं कलावंती ने छोड़ नी सकूं। ओहो। गुरु महाराज रा पांच गुनाह तो उण कर लिया, आज्ञा री अवहेलना, गुरु झूठ बोलना, एन वेश्या रे साथे गमन करना, जूठन खाना, मदिरा पान करना, ये सब पांच गुनाह तो कर दिया। राजा तक शिकायत पूग गई। ओहो। अठे ऊं कई दिन कई हुयो, बीता न अजामिल रे पिताजी हा, जको री मौत हुई। ओहो। अजामिल रे पिताजी गया परा, अजामिल ने राजा आपरे अजामिल रे पिताजी री जगह नियुक्त कर दिया। हाँ। उठे उण सभा रे मां विराजमान। हाँ। राजा ने अड़नू ठा पड़ गयो। राजा उण अजामिल ने आपरे दरबार में बुलायो। हाँ। कह्यो, अजामिल, आपरे जको पिता कने पद हो, वो पद मैं आपने दे दियो। हाँ। तो मने यो समाचार मिल्या कि आप इण पद रो दुरुपयोग करो। ओहो। आप गलत फायदो उठावो। ओ एक मंत्री रो पद है और इण पद रे माथे बैठा आपरो फर्ज बणे कि आप कुछ राज्य रे वास्ते भलो करो। ओहो। लेकिन राज्य आप हूँ कई प्रेरणा ले सके? हाँ। आप तो खुद बहुत ही एक गलत रस्ते पड़ गया और गलत रस्ते पड़्या और आप कहणो कि नहीं मान नी रिया। हाँ। अजामिल बोलो बोलो ऊभा। हाँ। कह्यो, अजामिल, आप वेश्या गमन करो? के हाँ महाराज। तो थाने मारो आदेश है और वेश्या गमन छोड़नो पड़ी ना, आपरे घर रे प्रति ध्यान दो। हाँ। अजामिल के मैं उण वेश्या रे बिना तो जी नी सकूं। ओहो। तो राजा कह्यो, एक है, आप उण वेश्या ने थारे घरे लेन आवो। ओहो। तो उणरो घर मट जावे, थारो ई घर मट जावे। लोग आ नी के के फलोणे राजा रो पुरोहित है, एन फलोणे राजा रो मंत्री है, वो वेश्या गमन करे। आ चीज नी के जको थारो ही भूंडो नी लागे, एन हाथे हाथे मारो भी भूंडो नी लागे। ओहो। लेकिन अजामिल आ बात मानने तैयार ही नी हुया। ओहो। अजामिल रे कोई बात ये नी लागे। हाँ। अजामिल चुपसा ऊभा कह्यो, महाराज, मैं उण वेश्या ने नी छोड़ सकूं और न ही उण वेश्या ने मैं घरे ला सकूं। ओहो। जद राजा ने गुस्सो आयो, री आई। अरे उण अजामिल रे तो रोज रो नेम हो, वो पापां री पूतळी कलावंती रे हाथे प्रेम करतो और रंग रेलियों मनावतो। हाँ। राजा कह्यो, थने इण गांव बाहर निकलनो पड़ी। हवे। आप इण गांव रे में नी रह सको, हाँ, हाँ। क्योंकि आप मारी आज्ञा री भी अवहेलना करी है। ओहो। अड़नू तो गुरु रुष्ट हो गया है, अड़ने नगरी रा राजा उण अजामिल रे माथे रुष्ट हो गया। हाँ। अन तो भगवान ही रुष्ट हो गया। हाँ। जद के भगवान रूठे जणो तो ये सब काम वे। हाँ। और भगवान रूठे करो, गुरु री आज्ञा री अवहेलना करे, माँ बाप री आज्ञा री अवहेलना करे, जणो भगवान ही पछे भेळा नी रहे। हाँ। अजामिल कहूँ कीनो, हाँ। उण वेश्या ने ले, एन राजा उण वेश्या ने अजामिल ने दोनों ने बाहर काढ़ दिया था। हाँ। अजामिल उण वेश्या ने ले नगरी हूँ बाहर निकल गया। हाँ। नगरी हूँ बाहर निकलिया है, उठे कुटिया बनाई। हवे। उण कुटिया रे मों रहना शुरू होया। हाँ। कई दिन तो शरीर में शक्ति ही, हाँ। जड़ तक तो बड़े आनंद रे हाथे रिया उठे। एन शरीर शक्ति तो ओ पांच तत्व रो पिंजरो है नी पन्नालाल। हाँ। एक दिन तो जाणो है। हाँ। शरीर थाकण ढूको। हाँ। घर रे मों गरीबी आई री। हाँ। गांव रे मों फिरने दे नी। अब करे कहूँ, जीमे कहूँ? ओहो। अजामिल जंगल में जावे। जावे। और एक शिकारी बण्यो। ओहो। शिकारी बण, ए वन रे मों छोटा छोटा जीवड़ा है, कई चिड़िया है, कबूतर है, कई छोटा छोटा जीव पक्षियों ने मार मार घरे लेन आवे। ओहो। घरे लान बोने रोंद जीमे। हवे। बोरो शरीर एक शमशान टाइप हो गयो। हाँ। शरीर रे मों कई तरह री बीमारियों पैदा होगी। हवे। शरीर हड़न ढूक गयो। हाँ। अरे मिट्टी खावे वो, हाँ। बहुत ही ज्यादा पक्षियों ने खावे, हाँ। बहुत बड़ो पापी बण गयो। अने पाप करने री कोई सीमा नी री। अरे। और उणने राजा इतो कह्यो, लेकिन उणने कोई लाज नी, निर्लज हो गयो। और आदमी अपनी भाषा में कोन आपे बेलजो हो गयो। हाँ। तो ज्यों ही जको एक बार निर्लज हो जावे, उणने कोई तरह री लाज नी है, हाँ। कोई हंको नी आवे। ओहो। तो वो बारे निकलियो आपरे नगरी हूँ, आपरे नगरी हूँ बारे निकल उण शिकारी रूप अपना दियो। शिकारी रूप में पक्षियों ने, पशुओं ने मार मार जीमण ढूक गयो। ओहो। शरीर पूरो बीमारी हूँ घिर गयो। हाँ भाई। उठण नी आसंग नी। ओहो। बोलण नी हरदा नी। अरे। एक टाइम रोटी मिले, एक टाइम मिले नी। ओहो। अजामिल रे चार बेटा हो गया। ओहो। चार बच्चा हो गया तो बच्चों ने खणावे कौन? हाँ। घर रे में कोई चीज वस्तु जिमावण ने नी। अरे। जिण दिन अजामिल उठ नी सके, उण दिन पूरो परिवार निरणो रे, भूखो रे, वगर भोजन रहणो पड़े। ओहो। अबे करे तो ही करे कऊं? इयों करते करते पन्नालाल कई दिन तो बीता। बा वेश्या आपरे रूप माथे अनोखो घमंड करती, बा वेश्या भी बूढ़ी वेगी। ओहो। और उणने अंत समय में याद आयो कि भगवान है तो ही सब कुछ है। ओहो। आपे खोटा कर्म करया, भगवान ने भूल गया और मौज मस्ती करी, इण प्रकार वहां पर वो जिंदगी पूरी नाश हो गई। ओहो। जिंदगी नरक हो गई और एक ब्राह्मण री जिंदगी आपे नरक कर दी। अरे। अगर कम कम ब्राह्मण ने अपने हाथे नी लियो वे तो इणी तो जिंदगी सुधर जाती। हाँ। इणी भी बदल गई। मैं हात टाबरों री माँ बा वेश्या। ओहो। सात टाबरों रो बाप वो अजामिल। ओहो। उण जंगल रे मों रे, छोटे छोटे जीवड़ों ने, पशु पक्षियों ने मारन खावे। हाँ। बहुत ही भयानक उणी हालत वेगी। हाँ। एक समय पूर्ण तरह हूँ थाको, एन भगवान री मेहरबानी हुई। हाँ। उण देखो अजामिल रे छोटोड़ो लड़को, उणरो नाम दिरायो नारायण। हाँ। तो अजामिल रे मों एक लक्षण सही आयो। हाँ। हमें उण हंगो नैनकियो बेटो नारायण, उणू बहुत अच्छो प्रेम करतो। हाँ। नारायण लोटो ला, नारायण भोजन ला, नारायण थारे तबीयत की करे, नारायण थू कऊं करे, नारायण थू अठे आ, नारायण थू उठे जा परो। बहुत बेटा नारायण, नारायण पुत्र नारायण, इयों बतलावे। हाँ। तो उणरे हाथे हाथे भगवान रो नाम ही उणरे उच्चारण होण ढूक गयो। हाँ, हाँ। तो नारायण नाम भगवान रो ही है। हाँ। ओम नाम भगवान रो ही है। हाँ। नारायण आपरे बेटे रो नाम तो दिरायो, हाँ। लेकिन भगवान रो नाम भी हाथे हाथे उच्चारण होणे लाग गयो। ओहो। एक समय कऊं होयो, उठे दो साधु आया। ओहो। साधु आया, उण अजामिल री कुटिया हूँ बारले पाए ऊभा। ओहो। अन अजामिल री स्त्री बा कलावंती वेश्या रोज भीतों सड़ सड़ देखे, कोई मेहमान आपणे घरे आवे, कोई साध स्वामी आवे तो उणने पूछो कि म्हारी गति कीकर हुई। ओहो। मैं मरणासन्न अवस्था रे माथे गया परा, म्हारा बहुत ही बुरा हाल है। ओए। तो दो संत आया, संत आन उण द्वार रे माथे आन ऊभा रिया। हाँ। कलावंती हमें जान कह्यो, आपरो घणो घणो स्वागत है, अन म्हारे आंगणे पधारो, म्हारे आंगणो पवित्र हो जावे। हाँ। तो कलावंती आपरे पतिदेव अजामिल तो कठे जीवड़ा मारने गयोड़ा। हाँ भाई। जीवड़ा मारने होंजरो लेने आया, कहे हमने घरे तो दो साधु आवड़ा है। ओहो। और साधुओं ने कोई मांस थोड़ी जिमाईजे। ओहो। आप यूं करो, अपने घरे थोड़ो आटो है, इणी रोटियां बनान महाराज ने जिमा दो और भोजन करा दो। ओहो। पूरो परिवार भूखो रियो, एन उण संत साधु महात्मा ने भोजन करायो। हाँ भाई। साधु महात्मा ने भोजन करायो और सुबह री टाइम रे मो साधु महात्मा रवाना होण ढूका, उण समय रे मो कलावंती वारे पगे पड़ी। हाँ। पगे पड़न कह्यो, महाराज, म्हारो जीवन नरक बन गयो। मैं पहला तो कोई चीज रो विचार कियो नी। हाँ। हमें यो म्हारे मन रे मो विचार आयो है, हाँ। पण म्हारे अण जीवन ने सुधारो, और नरक बण्योड़ो जीवन है, और म्हारे इण मो सद्गुण भर दो और सही रास्ते माथे लाओ। हाँ। संत महात्मा मन में विचार देख्यो रे थोरी आ गति करो कीकर। हाँ। जणो संतों ने यूं ध्यान लगायो ने अजामिल तो ब्राह्मण हो। हाँ। कह्यो रे अजामिल तो ब्राह्मण कुल में जन्म लियो ने यूं कीकर होयो? हाँ। अजामिल कह्यो महाराज, बहुत बड़ी जिंदगी री भूल हुई है। एन अब मैं तो आप तारो तो ही तरूं, नी तो हूँ तो तरूं को नी। नी। तो संत महात्मा ही कह्यो कि भाई थारे नैनकियो पुत्र है नारायण, हाँ। तो थू यूं कर, अन नारायण रो नाम लेबो कर। ओहो। नारायण नाम प्रभु रो है, नारायण रो नाम लेई तो थारी मुक्ति हो जाई। हाँ, हाँ। जको भी वन्य जीव पकड़न लावे है नी, बोने बेसे बाजार में, बेसन रुपया लान, रुपया अनाज लान जीमे। हाँ। खावणी बंद करी, मारणा बंद नी कीना। हाँ। तो इयों करते करते एक समय अजामिल बहुत मरणासन अवस्था माथे पूग गयो। हाँ। मौत माथे फिरे, एन आंखों बंद वे, एन जमां रा दूत आवे। हाँ। एन मोटी मोटी छुरियों और भयानक रूप हूँ डरावे। हाँ। घड़ी घड़ी झझकन बैठावे, कहो रे ओ केड़ो समय आयो। हाँ। और ए हपने रे मो एड़ा आवे, आंख बंद वे तो जमदूतों ने देखूं। बहुत ही डरावनी अवस्था रे मो अजामिल पूग गया। हाँ। तो अंत समय रे मो वो पुत्र नाम लेणो छोड़ दियो न कहो, नारायण, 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 नारायण मरूं, हे नारायण मरूं, नारायण मने हंभाळ। वे इयों कीना। कहो तो आपरे पुत्र नाम, लेकिन पुत्र नाम हटा दियो। हाँ। नारायण नारायण किया और नारायण नाम लेणो उण भक्त अजामिल री मुक्ति होगी और उन्हें स्वर्ग मिल गयो। ओहो। तो भगवान रो नाम अगर हासे मनो उच्चारण करे तो उन्हें जरूर मुक्ति वे और सही रस्तो मिल जावे। हाँ। अजामिल बहुत ही गलत रस्तो सुनियो, गुरु री आज्ञा री अवहेलना करी, क्योंकि पांच पांच दोष उण माथे लागू है। आज्ञा री अवहेलना, झूठ बोलना, वेश्या रे हाथे गमन करनो, जूठन खानो, मदिरा पान करनो, ये सब दुर्वृत्तियों ही शरीर लिए हानिकारक ही, मनुष्य जीवन रे लिए बहुत ही गलत फहमियों ही। इण वास्ते अजामिल गलत रस्तो सुनियो, जरो उन्हें इत्ता फोड़ा पड़िया। हाँ। उन्हें बाद में भगवान नारायण नो नाम उच्चारण करियो और उन्हें मुक्ति होगी। ओहो। बोलो सतगुरुदेव की जय। तो उम्मीद करूँ अपने हैंग भाई सैणों ने आ बात बढ़िया लागी वेला। अगर वीडियो पसंद आवे तो वीडियो ने लाइक, शेयर एंड कमेंट कर दीजो। चैनल माथे पहली बार आयो हो, चैनल ने सब्सक्राइब कर घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलांला अगले दिन एक बहुत ही सुंदर नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।